आई का करने वा मछरी बनावती है। हां मछरी बनावती है राउत अजी देखम जी परी अब हां मौगी ई ने के तेरा बुझात के हां एथी ओकर ढाकी सुधीर भैया काम काम चिन्ह की देखल ऊपर ले नीचे माने तारे देख ले मुंह तो बुझाता कि एथी हो जाई रे द तो बुझाता कि हाजी हन हां देखत अब कितना सुघर लागत हो रवि नु कला है का कहनी रे का कहनी मर ऐसा टमाटर ना के तुरंत फेंका देबी का हो महारानी घर में खाना वाना ना बनी अपना माने नहीं बुझात है बड़की भौजी खेते गइल बड़ी त चुपचाप मछली धो बनाव बड़की भौजी खेते गइल बड़ी ध तो ये बनाओ तो रोके पूछे जे मतलब सब हम काम कइबे ना कइने धार कोई भागी लेके बैठल बा अब मतलब होने हम जाई धोए रवा धो दे हम बना देता ने तू धो के बनावा भौजी गइल बड़ी खेते हमरा के नहीं कहले भौजी भौजी रसोई छुआ देल बड़ी ना तो तू बना सकतड़ू उतना भी नखरा मत कर चलो बनावा तो वो कैसे बोला तनी बताई मतलब रवा नहीं के कर सकत तहरा नहीं खे दिमाग आके 11 बज गइल बना के नहीं खे चलो रुक जाए चलो बना हाली हाली धो तो रुक जाए बुझे जी हम करते ना बनी कितना जल्दी जल्दी करी बताई जल्दी धो सब कुछ थक तटे मर कोई का कोई धो जल्दी धो भौजी हम तो डांटे लगी हम धो जल्दी जल्दी धो भाई था ई का कइले बड़ो जे रोडिया पर भौजी गइल बड़ी खेते इनकरा टाइम नहीं खे बुझाते 11 बज गइल खाना नहीं बनाए के घर भर के इनकर कोई नौकर नहीं बा काहे ई सब माने शिकायत वाला काम करत हड़ू ना हम तो साला कोई रहनिया हो जा ईटा पारे खातिर तू बताव तू कौन काम करत हड़ू जा हम कौन गलती माने काका हमारे इज्जत में बास क के छोड़बू तुम कौन गलती करनी बताइए अभी भात बना के आई नहीं अब वो नु मतलब ऐसे से करत रहता रे टाइम से खाना बना देबू त एगो बहन भी एकरा दिक्कत ना होई थे हैं मतलब सब कोई बोलता है वो लोग के तारा का माता ना मानत जानत बानी तू चल घर में त न भौजी कह के बड़ी खाना बनवा दिए 11 बजे थोड़ा भौजी तू जा गोरा चल के चौकी आगाना में चल हम आओ तनी चल चल तेरे द्वार पे हाथ आवे कर पहलवानी का करबू हैं काहे शिकायत कर दो तारा का हाथ ना माना जानत बानी है खातिर मतलब हमार रबो के गलती लग गेला उन करना लग गेला अपन बहन के गलती ना देख हमार मेरा तो तोहरे को हम बोलब डाटब ओकर पर हम हाथ छोड़ी सियान भइले भात बना के नहीं बताइए धीरे धीरे आग सुन गाओ तन जानते एक रे हमरा से आग ना सुन गेला नु जाने लुकिना के गरीब के लेके रोड पर खइले बिना छटपटाई त बड़ घर के कहला से पी के ड्रामा कइले बा इयो तो एक दिन तो ससुर जाइबे नु करियन कि ना तब ने करा बुझाई लेकिन तू ई सब हंसबू त ठीक ना लगी धो साफा एकदम निहुर जा चलो चलाई भारी होई खतला नु धो निहुरा हां देखि मछरिया गिरा देले दे अच्छा जाए तो कोन बात तू धो ना रुक कितना जल्दी जल्दी चलाता है ठीक हो जाए देखो यहाँ के भाई कितना निमन से मानत है जानत है हर एक चीज के हमर ख्याल रख रहली लागेला कि ई एगो जब ना घर जइहन तब ना घर इनकर बासे ना हो जैसे हमरा कितना दुख में शासन में ककर रखले रहते जना एगो दीदी जी मतलब अपना मन है कि बुझाते नहीं कि ज्यादा छोटकी करते नहीं बिया हम बहरे के करते तो अब उहो आई तो वो चले कि कार्य खाना तोरा से ना बनल है ना भइल अब धीरे धीरे हम करम कितना मतलब अपना से जल्दी जल्दी हम करे एगो जानत है कला के से चूल्हा पर ना बन पावेला चलो जल्दी जल्दी बना के जल्दी जल्दी छान दे जाता नहीं हो देखा तनी घरवा का होता का नहीं खे हो कहां हो भौजी अक्का जी बबुआ जी तू बहुत बर्दे नहीं हता ना तारा कबे ले खोजा तनी कहां बाड़ू तू काली में कहां निकल जाता काला खो तनी रउआ जी हां ई देबे ला तारा के काउची तनी में लेके घुमते अभी ले का लेबू का जी नी मरचा खोजत रह पता लागल तारा आहिए भगवान इहो बेटवा एकदम अथी कइले हई मरचा हम का करम जी तारा के चुरा के लेते दुकान पर ले जा तो कितना लमी में सुजे सुजे हमरा के बड़ी चोरा के लाके ई नहीं के बुझात कि हां कुछ बनवा दी निमन चिकन की भौजी तनी खा लेवस तो एकर चलो भरुआ बना दी जे मरचा के अपना जाके बहिनिया के दे दे हम राम बाबूजी के गजब हलवा त मरचा का भरुआ बना के तो बहिनिया के खाए के मन करत ना कही अब तारा में कहत रहते ऐसे कहले तो बना दो अरे से हम कहले बनी कि हमरा का मरचा के भरुआ खाए के मन करता ना अभी खने कहलौ तो कुछ खाए के मन करता आहिए भगवान जी बुझाता कि हमरा लइका होका होखे के बका कौन ठीक बा हमरा बताइबू अब तब जब चिन्हाई या बुझाई तब नु जब आगे मुंह फेकाई
उतना रवा बोली ना जी। हम बोला तनी माने आगे में बुझाई तर तब न और पता अब चली। का अब तो 3 गो हो गइला से अब का थी अगर 3 गो ले कोई फरिया था कम से कम 11 गो टीम कोई बनावता। तो रवा टीम बना ले अपन। हम टीम ना बनाई समझ जाए एकदम का 11 गो लड़की के 11 गो लड़का के टीम बनावे के बा हमरा। 11 22 ना हो गइल जी। तारा का लगता अही ए भगवान जब कैसे रवा शादी ब्याह करम जी। हमनी के देश के नंबर 1 बने के बा समझ जाए पद्म श्री जीते के बा पद्म श्री जान तब कहा जाने हमरा ना बुझाला। अजी बबुआ जी रहुआ तो ये तो ना ऐसा ही अभी हिलो बानी अब 22 गो लड़का पैदा करे में बुझाता। तो वो एगो हमारे हाथ रही अब कहता तू माने जौन काम बड़े भइए सब कइले बहन अभी माने के बोला बात कितना हो बदमाश हनी जी। अरे वो का बोला तनी पी ले बनी का हम पिए ले बनी हाँ। माने अब तो सही बुझाता बोलला कि पे कहाला तो पी ले बनी खा ले बनी कर बुझा। ए बबुआ जी सुनी ना एरो से काम रहे तनी अपना माई से ना कहती कि समूह में जना में रही ना तनी हमरा थी तनी 1 लाख रुपया निकाल देती तो ना तो ठीक रही थे माई ना तनी कहली ना उतारा के माई लिया जी नु तो माई से ज्यादा तारा के मन हसन कह का है आजकल देखत मजाक ना मजाक के हम बात नहीं कहत हम सीरियस बात हम बोलत हनी। सीरियस कहत हई आज के डेट में देखो सब बैंक में सब हो गइल बसन मैनेजर खनेजर सब लइका है। आजकल गांव घूमत हसन देखत हसन कौन मेहरानू बिया कैसन ना बुझाइल। बबुआ जी हम मजाक नहीं करत हम सही बात या बताओ तनी तनी हमारा ना भईवा के तनी ऑपरेशन करवावे के रहुए तो वही माई हमार फोन करे बुचिया तनी 1 लाख रुपया के तनी जुगाड़ ना कर देबी तो हम कनी करे माई रुक ना ससी के माई वही में रहली से होम 1 रुपया वाला तो में माई का तो तारा आंगनबाड़ी में रही हां आंगनबाड़ी रिटायर ना हो गइल जी तो कुल पैसा वाले के तर धले लसन खा तार भईया बा। अरे जनता ही बनी आजकल केकर बेटा पतो बड़ा सा हैं केतनो लाख दर्जन को दुख दर्द देता सा भईवन माईवा के लेकिन जानता नहीं ना कि माई के ऐसा करेजा होखेला कि अपना बाल बच्चा के खातिर बुझाई कि कहां से भीख मांग के अपन लइकवा के निक कर। तो बात सही कहलू हमरो माई यही तरह मुआत रहले हमरा खातिर समझ जा। हां तो यही से कहत तनी अपना माई से कहम ना कि भौजी मिल रही तैसे से कहत रहली है ना तो हम ऐसे आइम संझवा से तो चलो ना अभी का करे जाइम जी तनी देखो तनी घरवा अभी दोपहरिया बा कोई बा ना ऐसे कहत रही चल ई ना कि आ जैती आ मिल लेती सुधीरवा बहू से के ह हां रहुआ हमरा मिली हन हैं काहे ना मिली तो मिली हन तो दोपहरिया भइल बा चलो मिला दो फिर कोई होई ना अभी तो चली हैं चल एकरे में का लागल बा चली तो आगे तू जई ह हमरा पीछे ले बोलई ह। अच्छा ठीक है बेटा तो जानते बा सुधीर भाई के गबड़ा दिहन हमरा करे तू कहां आगुल बड़े घरे हमरा चिमनी पगल बन हां ईटा पाथे नहीं खने चीगा बा तो ठीक है बा चलो तब हां ठीक बा चलिए चल रुका धर ली कंचन का कहते जी का करते ला खा तो लकड़ी के लेके उतरे का में का करते भर दिना। हां तो का करे धर धर जब देखो काम में भीड़ रहती बुझाता कि काम के अलावा कोनो लिखते नहीं करी काम बता काम लाओ खाओ लाओ खाना वाना खाई के जाई हम। खाना हां कैसन खाना रहुआ नहीं के बेत घर में का होता है का भइल बा आज कहां भी है छोटकी बहनी है रे कहां हो हम कहीं सुतल हो तो मोबाइल चलावत हो हम खाली बड़को भाई ना उ अपने रहनो करो के सिखा देतड़ी। सही बात कहत नहीं रहुआ उसे जैसे लागता कि दोनों के अपने लेखा बना के ध बानी न वैसने सिखावत नहीं बुचियो जी के बुचियो जी के ना ई बताई नया नया बाड़ी करते करते नु करे आई अरे तो करते करते करे तो ओकरा के ठीक कर सन अभी से ना डटिया सन तो कपार पे बाद में चढ़ जाई बाद में तोहरा कपार पे पड़ जाई हर चीज जानते नहीं खुद सही बात ढीला रहबू ना तो ढीला लेखा हो जेबू सही बात कहत नहीं तो टाइट होके रहबू ना तो तनकी सही रही सही कहत ना तो बाद में अभी भी नया तो तनकी घूम घूम बोलतिया बाद में होगा घुघ उतार के चल लगी ना तब लगबू कहे कि हे दादा बड़ा बेरा तो एकदम लिया खाए एकदम भूख लागल बा जान जो अभी कहाँ खाना बनल बा अभी खोई को नहीं किसन बनौले रे खाना नहीं के घर में कला भइल बा एकदम रगो देखो नहीं है कुछ पता बा रे हमारा का पता बा हम तो बाधारे से आवत तब पता का रही तो भर दिन बहरी बनी घरे तो हम न बने हम न देखत नहीं का लीला होता घर में। अरे तो तू बताइबू तबे ना हम जाना हो करे जा तो पूछम तब न हमरा से पूछते नहीं कि हमरा से कबो आवत तो तू हमरा के बतावते नहीं खूब बतावा कौन बात
हम बताई रोवा से सबके सामने में का कही उनका के बोल बोल के उनका के रोवत रहत रे छोटा की कने जाए तो बोल बोल के रोवल तो ठीक करते सन डांटते सन तो बोलते सन तो अभी नहीं हो जाना तो अतने से उ लागी ऊपर ऊपर चढ़ जाए तू लगाबू नीचे होके ना हमारा चाल रहन बहुत बढ़िया लागेला छोटकी कनवा के बड़की तो चढ़ा के नहीं एकदम चढ़ चढ़ के बोलत रहले ई तो तन की बिया छोटकी चली ना भाई के शादी बाटे नैहर के फोन कैले रहे बबुआ फोन कर रहे नेवता लेके आई रह सन हां नेवता लेके आई रहन जा के करा भी तोरा भी हां तो तू ही चल जिए हम ना जाई देखी हर बेर के रोज बहाना ना चली साड़ी किने के चली भाई के शादी मौसी हमर तोरा के हर चीज किन देता नी आ तू चल जाइए तोरे भी ना चलो में हर बार तोरे के कहत सन हमारा भी कहते नहीं कहसन तोरे के कहत सन तो तू ही चल जो मौसी हमर कहत अड़ी कि सब कोई लौकता तू ही नहीं लौकत तर वो हर बार बहाना कर आ मौसी नहीं कहती हर बार तू ही लौकती हमर दामदा नहीं के लौकता ऊ तू बती नहीं कहत साड़ी किनी साड़ी हां साड़ी किनी हमरा के तोरा के कब कुछ किन के तोरा के देम आ लेके जई है तू आ हम ना जाई ई बताई सब कोई जलौ की आ रउआ ना लौका मांगना में त केहू का कही तो सब कोई पूछी आंगना में ना लौकी त आंगना में तो कहे ना हमारे से फोन कल है कि हाँ जी पाहुन रहू लिया के बुचिया के आ जाई म 3 गो दामाद लौकी एगो दामाद ना लौकन तुझे कैसन लागी बताई तो तीन गो दामाद में और दामाद के ना पूछलो है ना सबके पूछे रउआ तो खिसियाई रहती हमें से मम्मी से हमार बातें ना करे नहीं हम ना बात करी ना तोर मम्मी खुद बुझाला कि केन कौ चीज के घमंड में रहे तो हमें से दहेज चाहे कहां से हमार मम्मी दहेज दियन हमें से फरमाइश करत रह हम रउआ दहेज मत ले रहती ना तो तब तोरा के लेके आ गई रहती दहेज के बात कर लगल बोल मान जाई चली मानी चल ना तो मन कि हम जाई तोरे कहला पे कहबी तो नहीं करम हम जौन कहम तू ना करबी हम करम जैसे हम वैसे ही करम हमू तारा के जैसे कहबू ना तो वैसे ही हमू करम मान चली खसी के मुर्गा मीट बने जा रो के मुर्गा लेके दे हम खसी के मुड़ी लेके दे हम तो उहे कुल खसी मुर्गा मछली नहीं खइले जे नहीं खाता हां जरा दूसरे मिले मुझे चली ना रो के ओ जगह दूसरे अलग काउज की मिली प्रोग्राम थरिया में ले के घर में बैठा के रखिया मान के भी हमरा के इतना तोर तोर बात जौन बात पहले हमारे के मती मारते ना तो हम मती मार के हमारे के सोचते कि लिया के चल जी फुसी ला के दारू के खामा भी लेके चली अब माना में पर दारू के खाम भा आ कुछ कह मत तो तू कहिए मत तब चल तब तोरा के लिया के चल अब तब मौसी उसी बार तो दारू पियावती है हम चोरा के लेके आई मेरे के हां तो चल तब तो साड़ी न किने कोई तोरा के महंगा न रे हां साड़ी चल लहंगा एकदम तोरा के महंगा किन देता नहीं एकदम आराम से चलबी ना अब कोई ही मत कोई ले ना तो वो क्यों से मत कम खांबा लेके आई चोरा के लेके आई हां तो चोरा के लेके आई अपन देखो आप कह दिए छोटी ओ जी लेके यहाँ की किनारे रही भाग रो गजब हम काहे के कहमी बताई तो तू लगबी कहे कि ओ जी जाके और जी जाके पलट जी है फिर बाद में केहू अपने मर्द के शिकायत करेला कहीं करेला कितना मेहनत करेली सन अभी कहती शिकायत करेला केहू करेला ना करेला करम लेबे शिकायत रो कबो ना खु आज तक ले त हमर धनी नहीं कइलो हम यही से तारा कही ना कि आए हमर करे जा आहा कबो हमर शिकायत नहीं कइले ना करेलु चले के खामा उतार दे जा केहू से कह मत हां कोई हिम्मत आराम से रूम में बैठ हम रहुआ हम आराम से बनी छिपा में काट के चोरा कर लेके देते हम एकदम ऐसे ही करी काम देखिए कोई देखे मत तो सब देखी हमरो के साड़ी जौन को हम जौने रो किने एकदम तक महंगा साड़ी किनम जौन कहबी तौन तक एकदम महंगा साड़ी किनम हम करे जा अब आम नु आगे त कहम नु कि कार तब तरफ से भी खाना ना बनाना तुरंत बस बछरी लेके बस पूरा उठा के लेके चल जाम काहे हमार मुंह ना खाई के हम इतना जांगर लगा के बनावत त मतलब हम नहीं खा सकते चली जी बबुआ जी आई आई ओही माई आई आई का करने वा मछरी बनावती है हां मछरी बनावती है राउत अजी देख हम जी परी अब हां मौगी ई नहीं खतरा बुझात के हां एथी ओकर ढाकी ढाका कैसे ढाका के के मुआ देबू का हां ना भौजी ढकवा दे तनी लेबो ने अजी बाबा जी परी परी रे वैसे गोरनार बानी बिया साथे करे के बाते हैं हां ना जो ना देला करे कहनी अम्मी के टोले में नु बन जा के करवा देम जा भौजी ना ऐसन कोनो बात नहीं कीजिए हम कह लेम शुरू से हवन का बुझा के हाथ ना पर घूग तान के अब एथी कइले बड़ू हे तक सुधीर भैया काम काम ची नहीं देखल ऊपर ले नीचे माने तारे देख ले मुंह तो बुझा कि एथी हो जइयो रे द
तो बुझाता कि खा जी हन हां देखा तो कितना सुघर लागत रवि नु कल है का कहनी रे का कहनी मर ऐसा टमाटर ना के तुरंत फेंका देबी स ज्यादा किनो अजी बाबू जी आजकल का बेटी टी के नया नजर कोनिया के बा न कि जेठानी का होखेली यहाँ लोग अभी मरब पाता नहीं के ना जेठानी ले ल जइनी डरैनी अब देखो हमनी ना ल जइनी डरैनी हमनी के देखो बतियाई नी ना बुझाइल तकरो बजाय हम बोलाए तनी रोज ना भौजी को बोले लिया के आइले देखाई भेंट करावे खातिर तुम देख ना लेनी दीदी अभी नहीं आ गई त का हो गइल बोले त मन बतियाओ त का हो गइल हमनी से त बोले त बतियावेला नया नया कोनिया यही तोर चिन्हा जारी सही रहता ना बुझाता कि एकदम हाथ धर दो ए बाबू जी तनी कब्जे में रही तो हम मन ठीक ना रवा ढेर थी करता नहीं ठीक बा कहतई बनी के कायदा में रही अब भौजी ओहरे में ढेर फायदा रही रहो हमरो मौगे तो सही पेनी ना हां तब का अरे जान त ये मर्द के छुएगा कि रावरा के छुएगे हां कामा ची मर अरे ई बच्चा बुद्धि ह खाली बढ़ गइल बारन बेटा हुआ लुगा पसरबू छत पर तलु लो दिया के लो चल जी हमारा घर मोय गर्दा वही में डाल द ठोक ठाक के नहीं का भौजी कैसे बनावेलु हो सिखैले नहीं खन भैया तार बनावे ये सब भैया सिखाइयन के सिखैले बा भौजी यार मजनुआ सिखैले होई काहे बोलत नहीं तना का बोलतनी हो हैं कनवे करो तना बोलत कहे बन नया नया नु बिया नया नया बिया भौजी नया कनवे नया नया ए बाबूआ जी रउए समझाइए चाहे बताई कि नया नया बिया त हम का करतनी का दागतनी हां बताओ कहां ची तारा हम दिक्कत बा चढ़ा के हम मारतनी कुछ के दिक्कत बा तारा बताओ देखा तनी कनवे छोटी कनवे रोवत तड़ी तो कने वन वो बताई कने के कहत कि रोवती कौन कहत कि रोवती गई रोइहन ना हैं? दीदी ना कौन करते कि रोवती गई बाड़ी चुप रह ते करते नु करे वो तो मालिश लगावे कहन तनी बोलम रोवत तड़ी रो तो का हो भौजी अभी बनावे के लू ने सिखाएंगे तबे न बने हम छोड़ा नहीं सुन करके एक छोड़ा नहीं चला दी कपड़े फाड़ जाने का आके हम पिन मारता नहीं बताओ आई बना नया नो हर तू आई तार बनावे आवत रहे बड़ में सभी लोग को ताज बनावत हूं हां तो रोवो सब सिखाएंगे काहे ए दीदी ए बहावा ध के हाथावा गाटावा आ काम के हैसे चलाओ हैसे है काम कर तो भी करी अपना मन से बुझाइते नहीं के एक दू वाली बता दे दीदी नया नया बाड़ी सिखाएं तो मैं के बाद 56 भोग कहां से ए बाबूआ जी जाई जाई रवा के हां खाना बन जाए तो हमरा के बुला दे बोलो या खियो इनके आते हां हां एकदम रवा के खियाई हां हां तब जाता नहीं बन जाई जाई टेंशन नहीं खे अब बोला सा का कहत रहू सा हम कुछ ना कहत रही दीदी हम जैसे रहो हम वैसे हम कर हम जाए दीदी रहो कुछ मत बोली आ सुनो सा कान खोल के अरे आ तार लोग के ई नहीं बुझात कि आटा खत्म हो गइल बा दुनो के कहत नहीं कान खोल के सुने सा जब देखत कि आटा घर में नहीं खे तो हम लोग के ई नहीं बुझात कि हां गेहूं में धो के छत पर डाल दी ले जाके दीदी हम ना पता रहल भुला गो रही भुलाइबू जा नहीं भातारे के आगा में रखले ना मुझे भुलाइबू ना ई नहीं बुझात कि हां शादी बियाह निपट गइल त बाहर विदेश भेजी तो नहीं खा त ना औरत ना आ सुत ना मेहरानू लेके आजकल के बेटी पतो के लाज लिहाज बाटे हो एगो एने के आदमी बारन के बियाह होता ही तुरंत बाहर विदेश चल गइला हमन हैं हमनी के नहीं सब करेला कि हां हमन में मर्दा भी रहती जा जाए दे हम थोड़ा दे जी कितना बोलो तड़ी जाए दे दीदी रहुआ मत बोली ना तो रहुआ डांट बोली हमरा साथे सुनाई लगो अरे कपड़ा मिलास तो नी दोनों कपड़ा में लड़ा ले से एके में ठीक ना ढेर तहन लोग के आती हम देखा तानी मार दे दोनों के इना से ना पसर से जिगावे समाज ऐसा लंगटीन कहा लंगटीने घ गइल पड़ू सा रौरे ने गरी चलती बा हमनी कहां चलती बा हाय देखना लोलवा हाय लोलवा जवान चलत ना धक्का मार दे तहारे झकुरा ठीक नु छोड़ दे दीदी जाए दे हम धो दे दीदी रहुआ बोली मत कुछ हम धो देते जो बना मछली जल्दी बना अब अच्छा चटके बनाई है आ ना तो समझ जा कि हाय मछरिया ना तो तार का पारे समझ सारा गरमे का पार पे उतार उझिल दे हम देहे पर ठीक नु दीदी रहुआ काहे के बोली बताइए इतना बात बोली सही के हमरा पड़ा तटे
छोटे को हमनी के दोनों आदमी के दुख बाटे, हमनी के कोई कहाँ के जाना तक करता। जने से आवती तेरे से लगता कि बोलते रहते हमारे इचको घर में रहेगा मन नहीं करता, मन करता ना जहर मारू खा के मर जाए ना हम ना बहुत बोले सुना जहर ना खाए के। आखिर दीदी बताइए हम कितना इतना शासन सही इतना दीदी काम धंधा करत नहीं सब चीज करत नहीं तब ना हमरा के ऐसे बोलत रहता नहीं। छोटे को हाँ चले घर बसेला एगो उहाँ के सहे के बा के भाई के अपना मन विचारे नहीं कि ना जाए तो भौजी जब कहती तब कर चाहे नहीं मत कर जाए दो का हो जी कर धर आदमी कितना काम तो करियन कितना का करियन